हम्म, शीशा जैसे चमकत बाड़ू रूप लगे मरकरी। मन करता तोहरा के हम बहिया में है धारी। शीशा जैसे चमकत बाड़ू रूप लगे मरकरी। मन करता तोहरा के हम बहिया में अब धारी। लागे मुस्की से मुड़ता हर कुल बा। चेहरा हर चेहरा ब्यूटीफुल बा। चेहरा ब्यूटीफुल बा। चेहरा ब्यूटीफुल बा। चेहरा ब्यूटीफुल बा। भैया सबसे पहले तो हम जितना भी भोजपुरिया मगहिया श्रोतागण बड़ा, जितना हमार भाई बड़े, जितना लाइक करेला हमरा के, सबकर हम हाथ जोड़ के हई रंजन सक्सेना गोड़ लगत हई, सबकर के प्रणाम करत हई। अभी हमार रउरा के बीच में एगो गाना गइल रहे, रामदेव बाबा पे एगो गाना गौले रही जौना के नाम बा पतंजलि के साया। तो रउरा सभे के बहुते प्यार मिलल, बड़ा मिजाज गदगद भइल और असही प्यार आशीर्वाद बनौले रखब। उम्मीद बा, आशा बा कि राउर प्यार है सक्सेना के मिली। अभी हमारे एगो गाना जाता है रउरा के बीच में, सरस्वती आर्ट एंड म्यूजिक प्राइवेट लिमिटेड के ओर से, जौना के नाम बा चेहरा ब्यूटीफुल बा। अभी हम जौना गाना रउरा सभे के गा के सुनौले बानी, चेहरा ब्यूटीफुल बा, याद रखब और एक बार हई गाना के जरूर सुनब। उम्मीद बा तमाम लोग के, जितना सुनवैया लोग बड़ा, सबके अच्छा लगी। एकरा में कोनो अश्लीलता नहीं के, बड़ा साफ सुथरा गाना बा जौना के लिखले बड़े भोजपुरी जगत के महान राइटर महेश परदेसी जी, संगीत दिले बड़े MM ब्रदर जी। तो विशेष का कहीं हई गाना के सुनी और अपन प्यार आशीर्वाद हई सक्सेना के बनौले रहा। एक बार फिर से हम तमाम भोजपुरिया सुनवैया लोगन के गोड़ लगत हई।